भोजपुरी इंडस्ट्री के एक धरोहर जे की सोनू सरगम बानी आज हमनी के बीच इनकर देखे नहीं कि रंजीत भैया भी बानी है आई भैया काहे भागा तनी ऐसा काहे कर तनी देख ली कि भोजपुरी में कहीं ना कहीं जे भी अश्लील बोलेला एजा देख ली एक तरफ रंजीत सिंह एक तरफ सोनू सरगम जी दोनों आदमी के जब गाना आवेला तो कहीं ना कहीं भोजपुरी में इतना साफ सुथरा इतना मीठा आवेला जे कि आप लोग के बता ना सकीला। सबसे पहले दोनों आदमी का स्वागत बा। कैसन बनी रंजीत भैया? बहुत बढ़िया बनी। आप कैसन? हम बहुत बढ़िया बनी। जितना भी आपके श्रोता बने सबका के प्रणाम नमस्कार रही। कहीं ना कहीं भोजपुरी में तो लोग दू गो स्टार अगर हो जाला तो फाइटा फाइटी के व्यवस्था हो जाला, लेकिन हे तेरे आज तक कोई देखल ही नहीं है ना कोई देखल। सब चीज के बढ़ावा दी जानो फाइटा फाइटी हो जाता आजकल। हमनी तक भोजपुरी नहीं के नो और भी भोजपुरी बढ़ुए तो कलाकार लोग अपने में लड़ा था, लेकिन हे तेरे स्नेह प्यार नहीं खे होत। ये चाहिए ये अगर भोजपुरी के बचावे के बाद तो करे के पड़ी। हाँ ये तरह आप लोग कहीं ना कहीं भोजपुरी के बढ़ावा देतनी, अच्छा गाना गावतनी, चटकदार भी गाना गावतनी, सीजन वाला भी गावतनी, लेकिन आजकल भोजपुरी में हमनी के सिर्फ जातिवाद हो गई बड़ुए। अब बाबा के भजन भी आ रहा बड़ुए तो जातिवाद या फिर अश्लील जीजा साली ना जाने का। सबसे पहले वो लोग जे गावत रहे जे अश्लील या फिर जीजा साली या फिर जातिवाद भोजपुरी में हमनी के बढ़ावा दिया था, उनका खातिर का कहब? सब देखिए और लोग करता तो ऐसा जरूरी नहीं कि सब कोई करे। अगर सभे कोई करे लगी तो फिर का रह जाये, कुछ न रह जाये। जैसे जे करता बाकी कलाकार वैसा बात नहीं कि सब कलाकार वही सब गावता अश्लीलता जातिवाद। भोजपुरी बहुत सारा ऐसा कलाकार बन जातिवाद के तरफ मुड़ के न देखेलन। वही हमनी के सीख बाटे कि हमनी के एकदम जातिवाद न गावे के बाद न अश्लील गाना गावे के बाद। अच्छा रंजीत भैया, ए सावन तक कहीं ना कहीं 2 महीना के बड़ुए ए बार धमाका का रही का? पटना से चला था दवैया, ओकरा से भी भयानक धमाका हुई का? चला था दवैया 2 एकदम रेडी हो गइल बा। सावन बाद एकदम छोड़ा दी एकदम। उहे टोन पे बाबा के भजन आई कि ना? वो टोन पे का वो टोन पे बहुत सारा गीत अब आ गइल नो। अब वो टोन थोड़े चले नया नया टोन आवता नो। ये सीजन कौन बढ़िया सा एगो गाना चल रहा बड़ुए, एगो सुनिए बहुत रील पे भी ट्रेंडिंग होता, 2 लाइन पहले दर्शक के सुना दी। तो गाना चलता ओकरा पे लोको गीत गोले रहनी हम ई सावन में चलता कि साली के ना मनावा मायूस क दी जीजा जी, साली के ना मनावा मायूस क दी जीजा जी, देवा घर घुमा के दिल खुश क दी जीजा जी। प्यार मिल रहा भाई गाना के। और कौन कौन आए वाला प्रोजेक्ट बड़ुए? कहीं ना कहीं सावन बहुत लंबा बड़ुए, भोजपुरी इंडस्ट्री खातिर कहीं ना कहीं ग्लोबल बड़ुए। लोग सोचेला कि लंबा समय रहेला, कहेला लोग कि 1 महीना के गाना बा 2 गो 4 गो गावा छोड़ द, लेकिन अब की तक कहीं ना कहीं लंबा समय बड़ुए। बहुत सारा कंपनी से गाना आवता है, तो हमारा ऑफिशियल के गाना रहे रंजीत सिंह ऑफिशियल से। बाकी तमाम कंपनी से गाना आ रहा बाटे। अभी अलग 10-12 कम से कम गाना आई हमारे सावन में। अच्छा, जो भोजपुरी इंडस्ट्री में हमनी का आए दिन विवाद चलता, कहीं ना कहीं पहले बातचीत पर रहे, अब मारपीट पे आ गई बड़ुए, थोड़े दिन में अब का होखी? का हम बोली विवाद के कोनो आप लोग विवाद काहे ना करी ना? कहेला लोग कि बड़ स्टार लोग विवाद करके अपन गाना चलवा लेवेला, तो छोट स्टार भी लोग लड़ जाइला। दोनों आदमी हम कैमरा पर दिखा दी कि लड़ गिलन लोग, विवाद हो जाओ गाना चल जाओ। शुरू से ही हमनी के गीत संगीत से पहचान मिलल बाटे। हमनी के यह मन में थी बा कि हमनी गीते संगीत से पहचान मिलो। हमनी के सही आदमी जानते रहे तो सही आदमी के दिमाग में खाली गीत संगीत के इना के आलतू फालतू बिना मतलब के विवाद करके तो कितना दिन तक चली। भोजपुरी के दर्शक भी अब लोग समझे लागल बड़ुए कि हाँ विवाद होला तो सिर्फ गाने के वजह से होला। मतलब के सब विवाद होता है, करा के जितना हो सके रोकल जाओ। अगर कहीं ना कहीं अभी देख ली कि मैथिली 8वीं अनुसूची में जारी हो गई, हमनी के भोजपुरी इतना बड़ इंडस्ट्री बड़ुए लेकिन अभी तक जारी नहीं हो। ये सब कारण के ना लोग के बुझात नहीं कि अब का कहम जाब। हमनियो कुछ बोलम जाता फिर दिक्कते बाटे। इस सबने कुछ ना बोले नहीं जाए फोन आवे लगे का हो ऐसे करते रह, तेज बनते रह, धमकी मिले लगे। धमकी ना मतलब का है हे पक्ष में बोलता रहा, हो पक्ष में नहीं कबलत पक्ष में ऐसे चुप रहे नहीं जामनी का भी लगा था कि भोजपुरी बस 2 जात में बंट गई बा या फिर 2 टीम में बंट गई। ऐसा थोड़े भोजपुरी में बहुत जात के कलाकार बने, सब कलाकार के गाना बाजेला, ऐसा थोड़े बात बाटे। नहीं तो हमेशा देखल जाला कोई अहिरान पर बोला था तो कोई है बबुआन पर बोला था, ये वाला पासवान चमरान भाई लोग तो रह जाते रहे। देखिए शुरू से ही मतलब चलता हिरान बबुआन, लेकिन अब देखता नहीं कि और भी कास्ट के लोग गा रहा बने तो बढ़ावा दियल तो उन्हीं लोग जितना हो सके कम कही जाओ, कम करम जाता जितना भी आवे कलाकार बने ये सब गावल कम कर दिए। सीजन में कई गो रंजीत भैया और गाना दिखिए 12-13 गाना चली। अभी आवे वाला अलग अलग कंपनी से भी गाना
आवेला बा लंबा आज लक्ष्मी में आज बनी जा भगवान के ऊपर से फुहारा भी गिर रहल बड़ुए। हाँ हाँ बाबा की कृपा तो आज का विशेष बड़ुए विशेष ये बा कि सावन के शूटिंग होता है। गो गाना बड़ुए ये गाना बा हमार। एके गाना। हाँ बाकी सब शूटिंग हो गई पहले के, तो अब धीरे धीरे गाना सुनने के मिली। बाकी भाई हमारे सोनू सरगम जी सोनू सरगम जी रहबे के नहीं रहुओ के भागे के नहीं, कुछ कुछ सवाल अभी आरू करे बा। अच्छा सोनू सरगम जी, हमनी के कहीं ना कहीं भोजपुरी में अभी एगो रूमर निकल के आ रहल बड़ुए कि पवन खेसारी अब एक होके जा रहल बड़े, एक साथ इवेंट होके वाला बड़ुए लखनऊ में, जे कि विवाद हमेशा कहीं ना कहीं देखल जात रहे थे पवन खेसारी या फिर ट्रेंडिंग स्टार और पावर स्टार के वजह से होते रहे, एकरा बारे में का कहब? ना बात विवाद ना होके चाहे, गीत संगीत होके के चाहे, प्रेम शब्द से रहे के चाहे, ये वही तो अच्छा रहे भोजपुरी में। अच्छा ये सीजन में राउर एगो गाना बहुत अच्छा बाजत रुए, कौन एगो पातरे बेलना नियर बड़ुए तू लंग दर्शक के खातिर पहले तू लाइन। अरे की मन करे चल जाई रहे कहिले के क्वार्टर ना, सही मिलल बहरे सखी बेलनों से पातर ना। ए पसावनो आइल बा कि सही मिलल बड़े भोला बेलनों से पातर ना, वो एसएफसी म्यूजिक से आइल बा, बहुत प्यारा गीत बा। अच्छा जे कहेला कि हमनी के भोजपुरी में बिना अश्लील गईले या फिर बिना छोट कपड़ा देखैले गाना बजबे ना करला, रउआ लोग कैसे गाइला इतना बढ़िया बढ़िया चीज देखाइला कि वायरल हो जाला? ऐसा कोनो बात नहीं है, खाली बाउरे से ना चल सकेले, बिना निमन के कुछ चीज चल नहीं सकत। निमन बात तबे समझी चलता, न तो पूरा बाउर हो जी तो कुछ चीज चल नहीं सकत। यही बात बोल रहल बड़ुए कि ना सिर्फ अश्लीले चलेला भोजपुरी में, उनका खातिर का कहब? अश्लील कैसे चल, नजरिया तहार अश्लील हो गइल बा, ऐसे अश्लील खोज करत रहे यूट्यूब पर। निमन नजरिया हो जी तो निमन खोज करब तो निमन तारा दिन से लेके लेके निमन चलेला भोजपुरी। कहेला लोग कि दर्शक निमन कहिए नहीं है, ऐसा कोनो बात नहीं है, बिना निमन दर्शक जब भइल नहीं कन तो फिर कैसे बढ़िया बढ़िया गीत बाज जाता रही सब। ओकरा के तो आकाश से आदमी सुने नहीं के ना, दर्शक सुनता। चलिए बहुत बहुत धन्यवाद सोनू भाई के अपन कीमती समय देनी बीएस न्यूज लाइव खातिर। आप लोग ये वीडियो के बारे में का सोचा तनी अपन राय कमेंट में जरूर दे। चलते चलते एगो गाना के साथ हे वो गाना और अभी आइल बा, कल रिलीज भइल बा। अरे की बेलवा के पतावा पोली खोतनी बतावा सुन ली हो, हमरा मने जोग मऊगी चुन दी हो, हमरा मने जोग मऊगी। बहुत प्यारा गाना बा। आई एगो लइका बा अपन भोले बाबा से प्रार्थना करता, कहता अपन दुख सुना होता। प्यारा गीत बा, सोनू सरगम एंटरटेनमेंट पर बा। लगातार कंटिन्यू गीत आवत रही सब, रोज एगो रिलीज होला, कल भी एक गीत आ रहल बा। का दिक्कत बा ए पर चढ़ गइल मतलब कि राउर हो गइल, टैग लाग गइल वैसे बा। हर की चिलम के होला हार भर सावन लूटी तुर मौजनुआ। बहुत प्यारा बा, ऊपर से लड़की कहती है जैसे लड़का कहता, प्यारा गीत बा। बहुत बहुत धन्यवाद आप लोग दोनों स्टार आदमी अपन कीमती समय देनी बीएस न्यूज लाइव खातिर। आप लोग जो अश्लील करतनी कहीं ना कहीं जाके देखी, इन लोगों के भी गाना खूब सारा बाजल बड़ुए 100 मिलियन तक गइल बा महाराज। जे अश्लील कहता बात विवाद से दूर रही जा, बढ़िया चीज के बढ़ावा दी जा। हमनी के जे पहले भोजपुरी रहे, जे दौर रहे, जे कि सब लोग बैठ के सुनत रहे, वही सुनी जा, आशीर्वाद प्यार दी जा। आप लोग ये वीडियो के बारे में का सोचतनी अपन राय कमेंट में जरूर दी। फिर मिलब कोई और ताजा खबर के साथ, तब तक खातिर जय हिंद।